27वीं तरमीम मौलाना एक बार फिर तवज्जो का मरकज बन गए। MKM के वफ्द की मौलाना फजल रहमान से मुलाकात। 27वीं तरमीम में हिमायत की दरख्वास्त कर दी। MKM में फारूक सत्तार, कामरान टेसूरी, इज़हारुल हसन और दीगर शामिल। मौलाना फजल रहमान आज कराची रवाना होंगे। ज़राए के मुताबिक सदर मुमलिकत और बिलावल भुट्टो जरदारी से मुलाकात करेंगे। मुलाकात में 27वीं आईनी तरमीम के मामलात ज़ेर गौर आएंगे। वज़ीर-ए-आज़म 27वीं तरमीम मंजूर करवाने खुद ड्राइविंग सीट पर आ बैठे। शहबाज शरीफ की इत्तेहादी जमातों के वफूद से मुलाकातें। आईनी तरमीम मुशावरत। वज़ीर-ए-आज़म से पीपल्स पार्टी की मुज़ाकराती कमेटी की बैठक। मुजव्वज़ा आईनी तरमीम की मुतल्लिका शिकों पर इत्तफ़ाक़ राय के लिए मुशावरत। वफ़द में सैयद नवीद क़मर, राजा परवेज़ अशरफ, शेरी रहमान, मुर्तज़ा वहाब और इरफान कादिर शामिल। वज़ीर-ए-आज़म से MKM पाकिस्तान की क़यादत ने भी मुलाकात की। गवर्नर कामरान टेसूरी, मुस्तफ़ा कमाल, फारूक सत्तार और दीगर शरीक हुए। मुत्तहिदा की आईनी तरमीम के लिए गैर मशरूत ताउन की यकीन दहानी। बल्दियाती हुकूमतों को बाख्तियार बनाने के लिए शिकें शामिल करने की तजवीज़। आर्टिकल 140A में तरमीम शामिल करने की सिफारिश। वज़ीर-ए-आज़म ने बताया कमेटी और दीगर इत्तेहादी जमातों की मुशावरत से फैसला होगा। वज़ीर-ए-आज़म से इस्तेकाम पाकिस्तान पार्टी BAP के वफूद भी मिले। शहबाज शरीफ से चौधरी सालिक हुसैन की क़यादत में काफ़िले के 4 रुकनी वफ़द की मुलाकात। वज़ीर-ए-आज़म ने इत्तेहादियों से 27वीं तरमीम के निकात शेयर कर दिए। कौमी मालियाती कमीशन अवार्ड में कटौती शामिल नहीं। बैरूनी कर्जों, दिफाई अखराजात पर वफाकी सूबों को शेयर होल्डर बनाने की तजवीज़। वफाकी आईनी अदालत के क़याम की शिक भी शामिल। जुडिशल कमीशन में पार्लिमान और रिटायर्ड जजेस की तजवीज़ भी शामिल। चीफ इलेक्शन कमिश्नर का इंतखाब पार्लियामेंट से करवाने की सिफारिश। इलेक्शन कमीशन मेंबरान के इंतखाब में कानूनी पेचीदगी को आईनी तरमीम के जरिए दूर किया जाएगा। अपोजिशन लीडर की अदम मौजूदगी की सूरत में इलेक्शन कमिश्नर का इंतखाब होगा। पूरे मुल्क में यकसा निसाब और मज़ामीन होंगे। प्राइमरी सेकेंडरी कॉलेज एजुकेशन के शोबे में नहीं, सिर्फ करिकुलम में और सिलेबस वापस लिया जाएगा। वफाकी हुकूमत बहबूद आबादी का शोबा वापस लेगी। हुकूमत का 27वीं तरमीम मंजूर करवाने का प्लान सामने आ गया। तरमीम का मुसविदा आज सेनेट में पेश किया जाएगा। वफाकी काबीना का अहम इजलास भी आज सुबह तलब। तरमीम की सेनेट से कबल काबीना से मंजूरी ली जाएगी। ड्राफ्ट मजीद गौर के लिए कायमा कमेटी कानून को भिजवाया जाएगा। कौमी असम्बली में आईनी तरमीम पीर को मुतारफ करवाई जाएगी। सेनेट के बाद कौमी असम्बली 14 नवंबर को आईनी तरमीम की मंजूरी देगी। बैरिस्टर गौहर 27वीं तरमीम के खिलाफ खुलकर बोल पड़े। कहा कि अभी तक 27वीं तरमीम का मुसविदा हमें नहीं दिया गया। 26वीं तरमीम भी गलत थी, 27वीं तरमीम भी गलत है। हम सूबों को खुद मुख्तारी पर समझौता नहीं करना चाहिए। NFC अवार्ड में सूबों के हक में तब्दीली नहीं होनी चाहिए। आईनी बेंच में 9 जजेस होंगे जिन्हें वज़ीर-ए-आज़म मुंतखब करेंगे। कोई वज़ीर-ए-आज़म की जानिब से मुंतखब आईनी अदालत पर एतबार नहीं करेगा। पंजाब हुकूमत की कारकर्दगी से कोई भी मुत्तमई नहीं। बैरिस्टर गौहर की शाह महमूद कुरैशी से मुलाकात नहीं हो सकी। चेयरमैन PTI मुलाकात के लिए PK लाए थे। अफगानिस्तान की जानिब से सरहद पर फायरिंग। पाकिस्तान का जिम्मेदाराना जवाब। वज़ारत इत्तलात के मुताबिक चमन बॉर्डर पर अफगानिस्तान से कुछ अनासर ने पाकिस्तानी पोस्टों पर बिला इख्तियार फायरिंग की। सिक्योरिटी फोर्सेस ने फौरी और सख्त रद्द-ए-अमल देते हुए ज़फ़ायर का जिम्मेदाराना तरीके से जवाब दिया। पाकिस्तान ने वाक़े से मुतालिक अफगानिस्तान के दावे को मुस्तरद कर दिया। फायरिंग अफगानिस्तान की जानिब से शुरू हुई, जिसका सिक्योरिटी फोर्सेस ने फौरी और जिम्मेदाराना जवाब दिया। पाकिस्तानी फोर्सेस की जिम्मेदाराना कार्रवाई से सूरत हाल पर काबू पा लिया गया। जंग बंदी बदस्तूर बरकरार। पाकिस्तान जारी मुज़ाकरात के लिए पुरअज़्म और अफगान हुकाम से बाहमी ताउन की तवक्को रखता है। अफगानिस्तान को राह रास्त पर लाने के लिए बड़ी निशस्त। पाकिस्तान और तालिबान रजीम के दरमियान मुज़ाकरात का एक और दौर इस्तांबुल में जारी। ज़राए के मुताबिक पाकिस्तान अफगान सरजमीन से दहशतगर्दी की कार्रवाइयाँ रोकने के मुतालबे पर कायम। अफगान रजीम से पाकिस्तान पर दहशतगर्द हमले बंद होने और अफगानिस्तान में दहशतगर्दों के खिलाफ कार्रवाइयों के लिए तहरीरी जमानत मांगी जाएगी। अफगानिस्तान से मुज़ाकरात कामयाब न हुए तो सूरत हाल खराब हो सकती है। वज़ीर दिफा ख्वाजा आसिफ की मीडिया से गुफ्तगू।
کہا ہماری سرزمین کی خلاف ورزیاں جاری رہیں تو ہم بھی وہی کریں گے جو ہمارے ساتھ ہو رہا ہے۔ 27ویں آئینی ترمیم نے ابھی حتمی شکل اختیار نہیں کی۔ آرٹیکل 243 میں ترمیم کے لیے مشاورت کی جا رہی ہے۔ دفاعی تقاضے بدل گئے، سارا کام باہمی مشاورت سے ہوگا۔ چیف الیکشن کمشنر کی تقرری پر ڈیڈ لاک کے خاتمے، سینٹ اور صدارتی الیکشن میں سخم دور کرنے کے لیے ترامیم ضروری ہے۔ صدر آصف علی زرداری سے الجزیرہ میڈیا نیٹ ورک کے ڈائریکٹر جنرل ناصر بن فیصل بن خلیفہ الثانی کی دوحہ میں ملاقات۔ قطری قیادت سے ہونے والے مفید ملاقاتوں پر اطمینان کا اظہار۔ صدر زرداری نے فلسطینی عوام کے حق میں قطر کے اصولی موقف اور امن غزہ کے لیے قیادت کو سراہا۔ ناصر بن فیصل الثانی نے قطر کے ساتھ اظہار یکجہتی پر پاکستان کے شکر گزار ہونے کا اظہار کیا۔ صدر آصف علی زرداری دورہ مکمل کر کے وطن واپس پہنچ گئے۔ دوحہ ایئرپورٹ پر اعلیٰ قطری حکام اور پاکستانی سفیر نے الوداع کیا۔ فیلڈ مارشل عاصم منیر سے برطانوی چیف آف جنرل سٹاف جنرل چارلس کی ملاقات۔ ISPR کے مطابق باہمی دلچسپی، علاقائی سیکیورٹی صورتحال پر تبادلہ خیال، دفاعی تعاون کو فروغ دینے پر تفصیلی غور، دونوں جانب سے خطے میں امن و استحکام کے فروغ کے لیے کوششوں کا عزم۔ برطانوی چیف آف جنرل سٹاف نے انسداد دہشت گردی کے لیے پاک فوج کی قربانیوں کو سراہا۔ جنرل چارلس کی GHQ آمد، یادگار شہداء پر حاضری، برطانوی فوجی سربراہ کو گارڈ آف آنر پیش۔ یہ ہمیں عدالتی حکم کے باوجود بانی سے نہیں ملنے دے رہے، وزیر اعلیٰ خیبر پختونخوا سہیل آفریدی کہتے ہیں 3 ججز نے فیصلہ دیا، ملاقات ہونی چاہیے۔ جمہوریت میں اور بھی راستے ہیں، ان راستوں پر غور کیا جا رہا ہے۔ 27ویں آئینی ترمیم کا ڈرافٹ کسی نے نہیں دیکھا، صوبے کو کسی چیز پر اعتماد میں نہیں لیا گیا۔ میں مسلسل قانونی اور آئینی راستے اپنا رہا ہوں، اس نظام کو میرے لیڈر نے پہلے ہی بے نقاب کر دیا تھا۔ وزیر اعلیٰ KP کو 5ویں مرتبہ بھی بانی PTI سے ملاقات کی اجازت نہیں ملی۔ سہیل آفریدی انتظار گاہ میں داخل ناکے سے روانہ ہو گئے۔ خیبر پختونخوا حکومت کی نون لیگ کو امن جرگے میں شرکت کی دعوت۔ اسد کیسر اور جنید اکبر کی قیادت میں صدر نون لیگ خیبر پختونخوا امیر مقام سے ملاقات۔ وفاقی وزیر نے کہا کہ امن ہم سب کا مشترکہ مسئلہ ہے، اگر صوبے میں امن و امان کے قیام کے لیے کوئی عملی کوشش کی جاتی ہے تو ہم اس پہ کردار ادا کریں گے۔ خیبر پختونخوا حکومت کی جانب سے امن جرگہ 12 نومبر کو ہوگا۔ ہیکرز کے ارکان پارلیمنٹ سے آن لائن ڈکیتی، سینیٹ کی قائمہ کمیٹی برائے داخلہ کے اجلاس میں انکشاف۔ مختلف ارکان پارلیمنٹ کو آن لائن فراڈ کے ذریعے لاکھوں روپے کا چونا لگا دیا۔ سینیٹر دلاور خان اکاؤنٹ سے 8.5 لاکھ روپے سے محروم۔ سینیٹر فلک ناتھ چترالی سے 2 قسطوں میں ہیکرز 5 لاکھ کا فراڈ کر گئے۔ فلک ناتھ چترالی نے کہا کہ NCCIA میں شکایات کے باوجود کوئی سنوائی نہیں ہوئی۔ اجلاس میں پاکستانیوں کا ڈیٹا سوشل میڈیا پر 500 روپے میں فروخت کا معاملہ بھی اٹھایا گیا۔ DG NCCIA نے کہا کہ 1095 افراد کو گرفتار کیا۔ غیر قانونی سمت کے خلاف بھی کریک ڈاؤن کیا جا رہا ہے۔ قومی ایئر لائن کے تنازعات میں پرواز، انجینئرز اور انتظامیہ کے درمیان تنازع شدت اختیار کر گیا۔ سوسائٹی آف ایئر کرافٹ انجینئرز کے صدر عبداللہ جدون اور سیکرٹری جنرل اویس زیتون ملازمت سے برطرف۔ ذرائع کے مطابق دونوں عہدیداران کو گزشتہ برس شروع کی گئی انکوائریز میں ذاتی سنوائی کا موقع دیا گیا، تاہم عدم پیشی پر انہیں برطرف کر دیا گیا۔ برطرف عہدیداران کا فیصلے کو عدالت میں چیلنج کرنے کا اعلان۔ بلاول بھٹو اور خاتون اول آصفیہ بھٹو کی دوحہ میں مصروفیات۔ قطر انویسٹمنٹ اتھارٹی کے CEO محمد سیف السویدی سے ملاقات۔ توانائی، بنیادی ڈھانچے اور ٹیکنالوجی کے شعبوں میں تبادلہ خیال، سرمایہ کاری کو فروغ دینے کے مواقع پر بھی بات چیت ہوئی۔ علیمہ خان کے خلاف کیس، 2 نجی بینک مینیجرز کے وارنٹ گرفتاری جاری۔ توہین عدالت کے باوجود دونوں مینیجر پیش ہوئے، نہ جواب داخل کرایا۔ علیمہ خان کے عدم پیشی پر ایک بار پھر وارنٹ گرفتاری جاری۔ علیمہ خان کے بینک اکاؤنٹ سے متعلق رپورٹ عدالت میں جمع، نجی بینک نے علیمہ خان کا ایک اکاؤنٹ فریز کر دیا۔
जब तक सूद का निज़ाम रहेगा मुआशी निज़ाम नहीं बनेगा। अमीर जमात इस्लामी हाफिज नेमो रहमान की प्रेस कॉन्फ्रेंस। कहा पाकिस्तान 78 बरस का हो गया, मुल्क में सिस्टम ही मौजूद नहीं। पाकिस्तान का मौजूदा अदालती निज़ाम गल सड़ चुका है। पैबंदकारी से अदालती निज़ाम तब्दील नहीं होगा, अदालत का पूरा निज़ाम तब्दील करना पड़ेगा। वज़ीर-ए-आला सिंध ने तलबा की डिजिटल हाज़िरी के निज़ाम का इफ्तिताह कर दिया। अब स्कूलों में तलबा की ऑनलाइन हाज़िरी लगेगी। मुराद अली शाह ने कहा स्कूलों में हाज़िरी यकीनी बनाने के लिए तलबा की हौसला अफजाई करना होगी, डेटा जमा करना होगा ताकि हर तालिब इल्म पर नज़र रखी जा सके। महकमा तालीम की ऐप के ज़रिए तलबा अपनी हाज़िरी लगाएंगे। हमने ड्रॉप आउट बच्चों को स्कूल में वापस लाना है। पंजाब में पहली मरतबा ग्लास ट्रेन और हाई स्पीड ट्रेन मुतारफ करवाए जा रहे हैं। वज़ीर आला पंजाब मरीम नवाज कहती हैं पंजाब में पहली मरतबा 10 माह में 1 लाख से ज़ायद घर बनाकर मिसाल कायम कर दी। वज़ीर आला पंजाब मरीम नवाज से चीनी सरमायाकारों के वफ़द की मुलाकात। पंजाब में इन्वेस्टमेंट के लिए गहरी दिलचस्पी का इज़हार। वज़ीर आला पंजाब मरीम नवाज ब्राज़ील के दौरे पर रवाना। ब्राज़ीली शहर बेला में कूप 30 इजलास में शरीक होंगे।